कोई बियाह जब जइबू ससुरवा गइला से पहिले खिया दी हम अहुरवा कोई बियाह जब जइबू ससुरवा गइला से पहिले खिया दी हम अहुरवा तोहरा बिना बोल कैसे रह पाई। सुनो यार हम ससुर न जाइब, सुनो यार हम ससुर न जाइब, पहला लइका तोहरे खिलाइब। सुनो यार हम ससुर न जाइब, पहला लइका तोहरे खिलाइब। न कैसे दिशा से करी तोहर आवन पहिले लगल तू ही मोहर सही का करे जा ए हो बोल न कैसे दिशा से करी तोहर आवन पहिले लगल तू ही मोहर तोरा प्यार बिना तड़प के मर जाई। सुनो यार हम ससुर न जाइब, सुनो यार हम ससुर न जाइब, पहला लइका तोहरे खिलाइब। सुनो यार हम ससुर न जाइब, पहला लइका तोहरे खिलाइब। राइटर कन्हैया गोदी भावे परेशानी में सुनल के समाज लुटिला जवानी में राज मुकेश से संतोष भावे परेशानी में सुनल के समाज लुटिला जवानी में तो से मिले तोरा ससुरा में हम आई। सुनो यार हम ससुर न जाइब, सुनो यार हम ससुर न जाइब, पहला लइका तोहरे खिलाइब। सुनो यार हम ससुर न जाइब, पहला लइका तोहरे खिलाइब। जा चढ़ू जा लेकिन